पंपापुर के राजा कोन हे? बाली। बाली पहुंच गे दादा। अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। देखते ही रावण को, मंदोदरी को ले जाते रावण को, मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को, मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। बाली देख डारिस, बाली कहे लग उछांग मारिस, अउ पुष्पक यान में वहू चघ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टाप ले चघिस, अउ एक डहर के हाथ ला, वो मंदोदरी के हाथ ला वो पकड़ लिस गा। रावण कथे, "बेंदरा का तरके कहात हे, मेरे आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" तब बाली घलोक डरने वाला नहीं हे दादा, अतुल बल बाली, अतुल बल रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली कथे, "का कहे रावण?" कथे, "कइसे? मोर आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली हाँसे लग गे, "ते कहात होबे अंदरा अलवा जलवा बेंदरा होही कहिके। कइसे? ते पुछी ल धरत ले तोर जिमी कांदा पोथी सही 10 ठन मुड़ी ल उखान दूं, का समझ?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? मोर पूछी के धरत ले मैं देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी हे नहीं, तेला जिमी कांदा पोथी सही तोड़ दूं। अइसे किहिस गा। रावण कथे, "बेंदरा बड़ा ढीठ हे रे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले मंदोदरी के हाथ ल पकड़ डारिस बाली घलो। एक डहर वो, एक डहर ए, हे नहीं? अउ अला लला कहिके ए तीरे, हुप कहिके ए तीरे गा। अब बेंदरा हुप कही, अउ का कही? रावण अला लला कहाय, बेंदरा हुप कहाय। अब एती तीरे, ओती तीरे, छोकरी कथे, "आई, आई, ये मन कइसे करथे दई?" झगरा होथे माईलोगन बर, राजा हमन। हे नी? वो मेले घू कहाय, वो मेले घू कहाय, एक घांव संघरा तीर दिन गा दोनों झन। संघरा, अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ दोनों झन ताकत भर तीर दिन नी। ठाड़ चिरा गे जी छोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे, अउ गर्भवती रहते गर्भ पट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर्डर कर दिन दोनों झन मिल के, रावण अउ बाली, अउ निर्दोष कन्या के एक एक डहर डेना ल धर के तीर दिन, चिरा गे। अब आधा चानी लेग जाते लंका अउ पंपापुर, मर्डर करही ते रही वो, एक दूसरे ल दोष लगात। हाँ, वह तोर बेंदरा, ते नी आ रते ते कन्या ल मैं लेगे रते। वो बेंदरा कहात, "हाँ तोरे 10 मुड़िया, ते नी लागते तेला मैं लेगे रते।" अउ दोनों झन मिल के मर्डर कर दिन। अउ छोड़ दिन, वो पंपापुर भाग गे, वो लंकापुरी चल दिस, अउ कन्या मरे परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन खोजिन, बेटी कइसे नी आत हे? हाँ, बेटी कइसे नी आत हे? जाके देखिन नी, ते तो दू पांखी परे हे यार, तो बघवा चितवा हटक दे हे, तइसे लागथे भैया। तब महात्मा, बड़े महात्मा रहय ना, ते देखे लगे आंखी मूंद के। हाँ, त्रिकालदर्शी, हाँ, भूत भविष्य वर्तमान सब ला जानथे, आंखी मूंदी तहन सब दिख गे गा। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। साधु मन ल महूं रेसल करेंव गा, कते कर हे रे कुनकुनी कहि, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। करमे नी करे हन त थोरे देखे सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों विवाद हो हे अउ दोनों झन ओ निर्दोष कन्या के हत्या कर दी। अगर एला जोड़त हों त रावण अउ बाली फेर ही फेर झगरा करही, तब एला दू झन बना देत हों। कमंडल ले जल निकालिस अउ मंत्र अभिमंत्रित करके छींच दिस ददा, एक दो तीन, 50 डोंगरी कही अइसे। अब अइसे करथे तिहां ले फोकस निकलथे। देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में दिख दिख गा। दू झन कन्या डबल रोल। कइसे? Double role. आधा आधा चानी में जोड़बे त उसने चला जोड़बे। साधु मन कथे, "वाह रे, डबल रोल हो गे।" कइसे? ये डबल रोल, उही कले डबल रोल फिल्म निकले। तब तो अमिताभ बच्चन डांस फिल्म बनाइसे, ओकर बबा ल बनातिस। रामायण में कई ठन डबल रोल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में होएगा कई ठन डबल रोल। गौतम के नारी अहिल्या, अउ गौतम नहाय ल गिस नी, त इंद्र ह गौतम के रूप धारण कर लिस, त डबल रोल होइस नी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार रावण के रूप बना रहिस दशरथ, ये डबल रोल होगे ना। हाँ, अउ अभी अउ ये दे, तारा हे नी, अउ मंदोदरी। हाँ, एक के नाम तारा, एक के नाम मंदोदरी। साधु मन पूछिस, महाराज, एक के नाम तो मंदोदरी रही, त एक के नाम? कथे, देख, रावण अउ बाली अपन भुजा रूपी सिकंजा म कस दिन, अउ बल रूपी आरा चला के एला चीर दिन। एकर सेती एक के नाम मंदोदरी होगे, एक के नाम तारा। प्रेम से बोल तारा मैया की जय। डबल रोल होइस नी? हाँ? डायरेक्टर, प्रोड्यूसर, वहू मन कथा सुनथे जी, अउ कथा सुनथे तब ओला दर्शाथे। कइसे? वो श्रीदेवी नागिन बर रही त, तो ये तो मृत्यु लोक, नाग लोक के कहाँ जात? वो अमरीश पुरी सोड़ो रोड़ो करत हे। त कहाँ के वो सब वेद पुराण के भोरहा मत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मृत्यु लोक के, त नाग लोक के जानथे, तब कथा सुनत हे, तब तो जानत हे। हम देखेन भाई, बड़े बड़े डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो, हीरोइन मन सब मुंबई में सब लाइन लगाए रथे सिद्धि विनायक मंदिर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिद्धि विनायक मंदिर में हमन अगले साल सावन में गेन। हाँ, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, शिरडी गेन, सही में भंडारा म गा। अतका आदमी बइठे, कतका जुवार पोरसही उठ जाही, अउ बइठ जाथे। दार नान के एक जरूरत नहीं हो, चिल्लात रही का? कइसे? सब पोरसा गे, खा उठ। उहाँ ल गेन हमन शनि सिंगनापुर, शनिदेव मंदिर, उहाँ सही में कपाट बेड़ी नहीं हे। सिंगनापुर में कपाट बेड़ी बंद नहीं होय, ना दुकान बंद नहीं होय। मैं पूछेंव रात का, "कइसे बंद नहीं करो भइया?" कथे, "वाह, इहाँ त बंदे नहीं होय महाराज, अउ चोरी होही त?" कथे, "अंधरा हो जाही।" जे चोरही ते अंधरा हो जाही कि शनिदेव में, उहाँ सिंगनापुर में। त बंदेच नहीं करो कथे, "इहाँ बंदे नहीं होय महाराज, कपाट वपाट नहीं, त सेप्टिक में नहीं हे दरवाजा।" मैं पूछेंव गा, "कइसे भइया सेप्टिक?" वाह, शनिदेव सब जानथे, हमन नहीं रहन बबा कहेन। राते रात मुंबई भाग गेन हम, हे नी? उहाँ लक्ष्मी टेम्पल अउ सिद्धि विनायक मंदिर, मेन मंदिर। त पहिली लक्ष्मी टेम्पल गेन, अउ देखे चोआ चंदा ल, तहन पंडित मन आ गे। "आइए, आइए महाराज, कहाँ से आए?" अइसे कथे, "हम लोग छत्तीसगढ़ से हैं भइया।" अब पूजा करवाइस, "अब यहाँ से कहाँ जाओगे?" कथे, "सिद्धि विनायक, फलाना महाराज के नाम लेना, आपका पूजा हो जाएगा।" कि वो तो कतको आदमी लाइन में लगे हे गा, बड़े बड़े स्टार मन। अउ गेन हमन, "फलाना महाराज कोन ला कथे जी, कहाँ ले आए हो?" कथे, "हमन छत्तीसगढ़ ले आए हन।" अहम मोट के महाराज, वो मुंबई के महाराज हे, पेठा खा के मोटा हे बेचारा। "कहाँ से आए हो जी?" अइसे कथे, "हमन छत्तीसगढ़ के हन बबा, अउ पहिली बार आए हन, मुंबई के हन।" कइसे करबे, परदेस का ले इसमें काम चलाना हे त। "आइए, आइए, पूजा करिए।" सब झन धुरिया ल चढ़ाए, हमन ल छिया के पाँव परेन सिद्धि विनायक। अउ हम अब चढ़ाएन गा नरियर सुपारी, अउ सब झन देखत रहा, "या, ये मन तो अभी चल भइया, कइसे अगवा गे?" तो महाराज मन के परिवार होही त नहीं करही पूजा, अइसे किहिस गा। अब निकलेन, अब निकलेन तहन ये मन कहाँ के कहाथे, तब फेसबुक में, यूट्यूब में सब चलत हे। देख डारिन कई झन मत कथे, "ये हो गया आप?" कथे, "मैं हर हूँ, ये हर।" तमाशा मत गोठिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मोबाइल ला देखाय, "ये हो गया आप?" कथे, "मैं हर हूँ जी, ये है।" मोर से मोबाइल चलत हे, मोबाइल से मैं चलत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? उहाँ लता मंगेशकर घर गेन, उहाँ घूमेन, धीरू भाई अंबानी घर, 200 करोड़ के घर। अब देखन ते हमन खड्डा बरोबर दिखे बबा, फेर ओमे का बने रहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ताजमहल होटल गेन देखे बर, सही में गलत जगह बने जी, हम देखेन ते हिसाब से। समुद्र तीर में बने हे गा, हे नी? अब ये दे समुद्र हे, वो कूलर हे ताजमहल होटल। तब तो आतंकवादी मन तो कहिबे करही, उड़ा देबोन कहिके। वो डोंगा म ही अउ अटम बम ल फेंक दिही, तोर बबा नहीं बाँचस। हम कहेन, ये ताजमहल गलत बने हे। अतका कीमती पैलेस बनाए हे, तब तोला बीच सिटी में बनाना चाहिए। कइसे? समुद्र तीर में बनाबे त कोनो उड़ा दिही। वो तो स्वाभाविक बात हे का? अउ ओकर बर वो सैनिक लगत हे, यहाँ उड़ा जाएगा अइसे। ते पैसा खाए के दिमाग बनाए हे, तमाशा घरंग होथे। कइसे? आजकल तो अइसने बूता हे। हाँ, हमी मन वोट देथन, हमी मन ला घुमाथे आदमी। कइसे? कइसे? कामे खर्चा निकालथे कथा, उसने एक दिन में आतंकवाद खतम हो जाए। कइसे करबे? ओकरे सहारा से मोला पइसा निकालना हे। कइसे कथों, मुड़ी तक नहीं डोला। तुमन बहुमत बनहू तब फेर राष्ट्रपति कर पेलबो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन में सैनिक मन कथे भाई, हमन कई जगह गे हन कार्यक्रम में, वो सैनिक मन घर ते मन कथे, महाराज, एक दिन में खतम हो जाही, लेकिन सरकार चाहे तब कही। जे उहाँ ड्यूटी करत हे बॉर्डर में, ते मन कथे, एक दिन में अतका सैनिक हन हमन भारतवर्ष में, है नी? एक दिन में हम आतंकवाद ला समाप्त कर सकथन, लेकिन सरकार चाहे तब। हाँ, तब ओला पकड़बे त मारना नहीं है, आर्डर नहीं है ओला मारे के, तोला भले ढीसे वो। सही तो हे गा? वो सैनिक बने ते मन रोवत हे, हमर आदमी मरत हे, ओमन ला हमन गिरफ्तार करथन अउ पकड़ी डारबे त ओला अउ नौकरी देथे कथे। वो कई मर्डर करे हे का? कई झन के जीवन ला उजारे हे, त ओला अउ नौकरी देथे। अउ हमर आदमी मरत तेकर कोई गति नहीं, ओकर टूरा ल नौकरी नहीं दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे है नी, भारत होवत हवे गारद, भारत होवत हवे गारद, भारत होवत हवे गारद, भारत होवत हवे गारद। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। भारत होवत हवे गारद, भारत होवत हवे गारद, भारत होवत हवे गारद, भारत होवत हवे गारद। जिहाँ देखो उहाँ महाभारत, भारत होवत हवे गारद। जिहाँ देखो उहाँ महाभारत, भारत होवत हवे गारद। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? उहाँ ले ताजमहल देखेन, उहाँ लागेन, हाँ, भोजन पाबो के, नी जान, उहाँ नाश्ता में पैसा सिरा जाही किहिस। वीआईपी होटल हे जी, तब कहाँ जाबो? दूसरा होटल में गे, उहाँ गे, उहाँ देखिस वेटर मन, "क्या चाहिए?" कथे, "दार भात दे बाबा।" "ये हो क्या आप?" कथे, "मैं हरों, ये हो।" तमाशा गोठियाथे। ये अतका अकन दार भात दिस हे, अतका बड़ बड़ कटोरी में, तीन झन रहे, कइसे? एक एक झन के 1800-1800 रुपया लीन। मुंबई में का, अतकी अकन दार भात के 1800, हाँ, चल, चल, नी रहन कहिन हमन। राते रात भीमा शंकर आ गेन, मैं उही दिन सोच डारेंव, एकरे सेती मुंबई में हीरो बने जाथे, ते ह गुंडा बन जाथे। कइसे? एकरे सेती अमरीश पुरी गुंडा बन गे जी। हीरो बने बर गे रहिस बेचारा, 1800 में नाश्ता करही, गुंडा नी बनही, का बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर ले कथा हमर छत्तीसगढ़ हे दादा, जे 1 रुपया में चाउर मिलत हे। अउ जब ले कोरोना होय नी, त फ्री में चाउर दे देथे। मानथस? त 1800 में नाश्ता करके भिखारी नी बनबे, का बनबे ते? कइसे? हाँ, त जतका कमाना धमाना हे त अपन परिवार संग रहो, अउ गाँवे में कमा दादा, वो 125 रुपया पुरही, उतकी में जीवन बिता। जादा के लालच में मुंबई जाबे नहीं, हाँ, त उहाँ पाकिट मार बनबे नहीं, चाकूबाज बनबे। मैं पक्का बतात हँव, उहाँ के स्थिति ल हम देखे हन भाई, शहर के। गँवई गाँव के एक जुआर नी कमाबे नहीं, तब वो दूसरा तोला दे दिही। हाँ, खाय नहीं हो भौजी, कथे खाने भी नहीं, हम अगर खा ले, एक थारी भात दे दिही तोला। अउ शहर में ते वो मकान कर खड़े होके बता, कौन हो? नहीं कर, क्यों खड़े हो? चल। हमर छत्तीसगढ़ में अब्बड़ मर्यादा हे, अनजान आदमी घलोक मिल जाही ना, त मर्यादा भला ते बचा के राख, तहन भूख नी मरत जी। हाँ? ते अनजान आदमी घलोक चल दे काकरो घर, हाँ, दीदी, पानी देते का? आ, आ भैया, आ। है नी? दू ठन चीज अइसे महतारी अउ दीदी। परदेस जात हो त ये चीज ल बिल्कुल याद रखो। हाँ, बहिनी के उमर दिखत तेला बहिनी कहि दे, माता के उमर दिखत तेला माता कहि दे, है नी? महतारी, एक गिलास पानी दे दे। आ, आ बेटा, बइठ, बइठ। कोन गाँव रथस? वह अब्बड़ दूर रथों दाई। हाँ, पानी पियास लागत। बइठ, बइठ। भात खाय हस? नी खाय। एक कौरा खा ले बेटा। ये छत्तीसगढ़ के परंपरा हे, मैं बतात हँव, चाहे अनजान जगह चले जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। दीदी कबे नहीं, वो बिल्कुल तोर भाई बरोबर, वो तोर प्रेम दिही अउ तोला लांघन जान नहीं देवय। ये अतका मर्यादा हमर छत्तीसगढ़ में हे। हाँ, अब ते मर्यादा में रबे तब भाई। पानी देते का भौजी, कभी ठोंक रोगहा ला। कथे तोर भैया घरवाली दो कहाथे भौजी कभी। त अइसने मन मार घलो खाथे, कहाथे। है नी? तो बहिनी, हाँ। परतिया माता समान, कइसे? परतिया माता के बरोबर होथे, तो माता अउ बहन से संबोधन करो रे भाई। अउ दूसरा नाता कबे नहीं, मार खाबे, मैं बता देथों। हाँ, महतारी अउ दीदी कहि दे, हाँ, तोर पेट नी भरही त कबे जी। अब अतका अपन छत्तीसगढ़ के मन दयालु हे, है नी? ते 5 महीना वो गाँव कमा के बता, वो गाँव गौंटिया मन कहि दिही, एकर बर घर बनाओ रे। सरपंच महोदय ल कही, आवास बना दे गा, गरीब बेचारा हे, निकाल दे, भांठा ल दे दे, है नी? जगह ल दे दिही, कहीं नहीं, कहींच नहीं बाबा, काला बनाहूँ, कथे एक एक ठन कांड़ दे देव रे, बनाही। झितका बना के रह, तहन आवास पास करवा देबो। देख, वो 5 महीना वो गांव रहत देरी हे, तोर जीवन शुरू हो जाही, घर बनही त बनही, तोर बिहाव तक कर दिही। गांव भर के जनता, अतका अपन हमर छत्तीसगढ़ में मर्यादा हे। अइसे, एकरे सेती जतका भिखारी ते छत्तीसगढ़ में बइहा। हाँ, हम अनुभव करत हन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका भिखमंगा हे नहीं, सब छत्तीसगढ़ में। हाँ, बिहनिया ले निकल जाही चोवा चंदन लगा के, जय सीताराम माता राम कहात। कोन गांव रथस बाबा? हरिद्वार। हरिद्वार के मुंह नहीं देखे हे। हरिद्वार जाही ते भीख मांगे ला ही जी। अइसे? तब ले दे देथे का माता मन। हाँ, तब ले दे देथे। ले, दे। तोर ददा भर दे हे कहातेच हे, ओती ढकेलतेच हे। दे ही देथे। अतका पन दयालुता हे माता मन। तुमन ला कहात, सुकुरदुम हो जाथे। हे नी, ददा मन कहे, "झन दे।" जे पाछे ते आथे कहात रही नी, तब ले, "दे, दे रे, आहे ते," कही। माता मन के मन दयालुता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बहा, हमर छत्तीसगढ़, तेकरे सेती छत्तीसगढ़िया मन के नाम हे दाई ददा हो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। मंदोदरी ल हरण करके लेगत रहा रावण, दू पांखी चीर दिन, दू झन कन्या बन गे। एक झन के नाम तारा अउ एक के नाम मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन कहे लगे, "अरे, हमन साधु अन जी, इहाँ ले उहाँ घुमात रथन, कहाँ-कहाँ ए कन्या मन ला घुमाबो?" तब कइसे? एला कोनो राजा ल दे देथन। त ओ समय में राज कोन करत रहा जंगल में? मैदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मैदानव कोन हे? विश्वकर्मा के बड़े बेटा। हाँ, विश्वकर्मा के तीन बेटा, एक बेटी। हाँ, सबले बड़े बेटा मैदानव, दूसरा नंबर के नल अउ नील, जे भगवान राम बर, हाँ, सेतु बनाइन, पथरा वाला। उफलाए वाला का? सुकुरदुम हो जाथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अउ सिर्फ चमत्कार नहीं भाई, राम नाम लिख दे, फट ले जुड़ जाए वो पथरा, अउ उफला जाए। एला देख दारी लंका वाला मन, लंका में दहशत फैल गे वा, जे आक्रमण करत हे राजा बड़ा चमत्कारी भैया, कइसे वो पथरा उफलाथे कथे। लंका में सब तहलका मच गे। मंत्री कहे लगे रावण ल, "महाराज, कइसे? वो तो पथरा उफलाथे, तेमे ततकी ला देख के हमर, हाँ, लंका वाला मन के मनोबल ह कम होथे, कइसे करब?" रावण कथे, "उसमें कौन से बड़ भारी बात, हम भी उफला देंगे," किहिस गा। अउ कहीं नहीं जाने ना रावण। ऐलान होगे, "चलो, चलो, हमरो लंकापति रावण हा समुद्र म पथरा ल उफलही हो।" आई, कइसे उफलही दई? चल तो कही। सब गीन अउ पथरा ल सही म धरिस गा, वो राम नी लिखिस ओमे। हाँ, रावण धरिस पथरा ला, अउ पथरा ल धरिस अउ जइसे वो समुद्र म मढ़ाय ल धरिस, ढिले ल धरिस ना, तब कहे लग गे, "अरे पत्थर," प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जड़ चेतन हर जीव में भगवान के निवास हे, अउ तोला राम के सौगंध हे, बुड़बे ते किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रावण ढिलाथों, लेकिन तोला राम के सौगंध हे, बुड़ जबे ते किहिस नी, वो पथरा फक ले उफला गे ददा। लंका में, लंका वाला मन कथे, "हमरो राजा उफला डारथे यार," कहा, "हमरो राजा उफला डारथे, लंकापति रावण की जय हो," कहा। देख, अउ काकर नाम से उफला हे? राम के नाम से। हे नी? त सबले राम के बड़े भगत कोन हरे? वो रावण हरे। अउ हम मत रबे ते। वो लीला करे बर रावण बने हे जी। वो तो जय अउ विजय अगले जनम के पार्षद हे भगवान के। लीला करे बर रावण बने हे भाई। त आजकल हमन उसने, हाँ, दसरहा के दिन कोनो रावण बन गे लीला में। अउ लीला के रहत ले रावण हे, अउ बिहनिया तरिया म नहाय ल गे हे ओहा, अउ ओतकी जुवान कहि देत, "अरे रावण कबे नी, ओ घटोना के पथरा म तोर मुड़ी ल फोड़ दे।" लीला म रावण अउ रोगहा नहात हो त थोरे रावण। कइसे? त उही बात तो हे, अउ का हे? हमन ला समझाय बर ओमन पात्र बने रहिन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मैदानव दे दिन ओ कन्या ला साधु मन। दगा। अरे मैदानव को, मैदानव को बोला ना लागे भैया। बोला ना लागे भैया। साधु मन जी, संत मन जी, चला ना लागे रामा। चला ना लागे रामा। साधु मन जी, साधु मन जी, चला ना लागे रामा। चला ना लागे रामा। करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सुंदर कन्या मन ला लेके साधु मन, हाँ, तारा मंदोदरी ला मयदानव ल दे दी। हाँ, हाँ, सौभाग्य महाराज, जे मोला दूजी झन लक्ष्मी ल देत हो, कहे लगे राजन, हाँ, हमन सब महात्मा मन कहाँ लड़की मन ला घुमात रबो, आज ले तोर बेटी। हाँ, असल में तबे तो ऋषि कुमारी, उही दिन ले रामायण में लिखाय हे, मैदन्या मंदोदरी नामा। असल कबे त मयदानव के बेटी नइ होय ऋषि महात्मा के, लेकिन धर्म के पिता बन गे ना मयदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन चले लगे, कन्या मन दोनों झन मयदानव के राज में निवास करत हे। अउ वो, हाँ, दूसरा दिन शिव जी के पूजा करे ल तारा अउ मंदोदरी चले जात रहय गा शंकर जी के दरबार, त गा पूजा पाठ के सामान लेके। ये दे, ये मर्यादा हे माता मन, ये मुंह ल ढांकना, ये दे। एती ल देख, ए माता मन के मर्यादा। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ए दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नी नाते ते ढांके रहिथे, गड़प बिजली खंभा में झपा जाय। नावा नेवा नी, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहाँ दाई हो, नी आहे तेला कहत हो। अतकीच आदमी थोरे हे वो, कुनकुनी में हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते मेरी जान बहिनी खातो तहन सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुख ही। अरे एको कनी ताजा कथा में, हाँ, सुंदर मुंह ढांके हे अउ पूजा पाठ के सामान, तहू मन पूजा करे जाथो, थारी धर के जाथो नी, अइसे, अइसे नहीं, मंदिर के जोरदार भगवान हे हाथ ला बना, हाँ, रेंगथे ते अइसे, अइसे करही, अइसे रेंगही ते हे, ये हाथ ला जोरदार बनाए हे भगवान, जे रेंगही ते अइसे, अइसे कर। अइसे, अइसे, ये हाथ ला जोरदार, एला बनाई ते बनाई, ये हाथ दिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा। ईच मुंदाथे त नींद परथे। दोनों को जने से बटेर के सुत हो अइसे। नी त आज काड़ी लगा दे ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रह। अतक सुंदर तन ला भगवान बना दे हे, हे नी? अउ ओकर आराधना नी करबो, पूजा नी करबो, त कइसे बनही जी? शिव जी में अभिषेक करे लग गे, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। शिव जी विराजमान हे, जल रो अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, मस्तक में त्रिपुंड चंदन। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार के चंदन। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगा हे ते का माता जी के चंदन हे, आप मन लगाथव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे। एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब एला चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ला देखू, टीप नाक ले सरेरथे चेथी जात जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे जी, जीवन के मुक्ति। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन का। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कुमारी मन पूजा करे ल गे, शिव जी म जल अभिषेक करत हे। ओतकी जुवार रावण अउ बाली दोनों झन आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे लग गे रावण अउ बाली, कथे रे, ये कन्या मन तो जीवित हो गे अउ डबल रो उसनेच कन्या, हे नी? त चोर चोर मौसेरा भाई हो गे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, अरे एक कन्या ल ते लेगबे, एक कन्या ल मैं लेगहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन अइसने नहीं रहा, पता लगा लेथन। ये साधु मन के सानिध्य म होही त बड़ा श्राप देथे ओमा। हे नी, चार ब्रह्म ऋषि के श्राप से तीन जनम हो गे, मैं राक्षस बनत हों। कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन पाप ले उबर नी पात। बाली घलो कथे, साधु मन बड़ा खतरा हे बबा, महूं ल श्राप दे हे, आज ले वो एक ठन डोंगरी म चघे ल नी सकत हों मैं। ऋषिमुख पर्वत, उहां चघहूं त मोर मुड़ी फूट जाही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कन्या मन पूजा करिन, अउ पूजा करके कहां जात हे? हाँ, डायरेक्ट अपन, हाँ, मय दानव के राज, उहचे पहुंचे लग गे ओहा, भोलेनाथ के दरबार ले चले जात रहय गा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेले पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मय दानव देखिन ना, कथे, "अरे तो मय दानव के राज हे।" तब तो रावण अउ बाली दोनों पहुंच गे उहां। मय दानव चिल्लाय लगे, "मय दानव।" निकलिस देखिस, कथे, "अरे बड़ दुष्ट विचार के मन। अतुल बल रावण, अतुल बल बाली। हाँ, आव, आव महाराज, आव। कइसे आगमन होय?" कथे, "तोर घर हमन लड़की देखे हन, अउ लड़की ल देबे तेन नइ देस कहाय, अउ तलवार ल उठाय गा, ये बेंदरा गदा ल उठाय।" मय दानव कथे, "हे भगवान, नहीं केहों त मोला मार दिही, ये नगर ल ध्वस्त कर दिही, कन्या ल तो लेगी जही, तेकर ले प्रजा घलोक बांच जाय।" "हव महाराज, हावे।" "त देबे धुन नइ देस?" कथे, "त बड़े बेटी तोला दूहूं महाराज, हे नी, अउ छोटे ल एला दे दूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी फल दान कर, देख, इकर मन घर अउ सियान नइ रिहिस होही गा, जरहा मन घर। इही मन शादी करही अउ इही मन धमकी दे ल गे। पहिली मर्यादा रहिस हे जी। हव। पहिली देखे नहीं, लड़की लड़का नहीं देखे रहय। सियान मन जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन बिता दे गा। हव। लड़की मन लड़का ल देखे नहीं रहय। हव। एमे छर्रा हे धुन बड़वा हे कहे। वाह, सही हे। अउ पूछ ले वो डोकरी दाई, वो सीनियर बताही वो। पहिली के मन नहीं देखे रहय, हाँ? चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। वो पानी वानी पीबे नहीं, त पहिली में चाह ल भोग उही लगाथे। चाय ला? ये तो वो बांच के डार, तो लरबटाइल पीबो, तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अइसे कोकलेन छाप ऊपर धार चढ़थे वो। एक ठन घड़ी कांटा सही नहीं से। अब एक ठन नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली सियान मन, हाँ, दई ददा मन बांध दे, तेकरे संग जीवन बिताय गा। हाँ, एक झन उसने टूरा रहय गा, माता पिता मर गे रहय गा, दई ददा मुरहा पोटा। सियान मन कथे मुरहा पोटा अस रे, तोर जोड़ जोड़ी जोड़ देबो कि। कइसे? अब्बड़ सुंदर टूरा, ओला झन गोठियाबे कहे रहय। जिहां जाय तिहां गोठियाई के, ओ रहय तोतरा। अउ तोतरा बर कते लड़की हे वो? हमन नी जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल होगे ददा लड़की नी मिली। हे नी? सियान मन हलाकान होगे, ला जोड़ देबो कथन ते, ए तोतरा ही देथे यार। ये टूरा अउ कहत हे सियान मन ला, ये तो हम तलन बबा कतनी जान, हमर जबान ला काटत दो कहा, झन गोठिया कबे गोठियाई देथा, बर बिहाव होत रहितिस तहन जीवन भर तोतरात रहते। ये दारी नहीं जोतिहांव किहिस, आखिरी बार हे। अब ये दारी कहीं कैंसिल होइस, ते जीवन में तोर बर लड़की नहीं खोजंव किहिस। अब गीन गा, इहिचे आगे कुनकुनी में, मोट डांट लड़की, दम्मा दम्मा सही पानी दीस, पांव परिस, सियान मन कथे खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। अउ उसने लड़की के ददा सुनिस तहन, चाय नाश्ता बना बेटी, मोर बेटी ल मांगही कहिके, चाय नाश्ता बना। अउ लड़की के ददा पूछ पारिस गा ओ टूरा ला, का नाव हे बेटा तोर नाव कहिके। ओ नी गोठियाइस, ओला तो चुपे रबे कहे रहा। तोला कथों बेटा का नाव हे कहिके, ओ नी गोठियाइस गा, अउ नी गोठियाइस त लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा मोंदा हे का ददा? अउ कोंदा हे कहिस तहन एक झन सियान कथे, कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार है। ए लगे बाबा, आज मंगलवार हे, ये गोठियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। ओतकी जुवान छोकरी नाश्ता धर के आत रहय। अरे डोकरा का कहत हे, ये गोठियाय नहीं, न खाय नहीं, वो टूरा कथे, हत तोरे आ जा रहा डोकरा। भले नहीं गोठियाय कथे से खवई पियई कार बंद करत होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही दे, फेर देखत हे ओला। उही दे, फेर देखत हे ओला कन्नेखी। ई दे आत रे बड़े बबा कही। ओला चलन देन, तुमन ला का करना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतका जुवान खाही कथे, दिन बुड़ही आरती करही त खाही। वो टूरा कथे, दिन तो बुड़न दे, त दमोरहूं किहिस। आरती करिस अउ बइठिस खाय बर गई, यह भा। सियान मन कथे, ये कइसे करही यार? का करना हे, खान दे ना। ओतका जुवान तो नाश्ता करन नहीं दे किहिस। त सियनहा खवई, जवनहा खवई म अंतर हे। ये तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गा। है नी? अब पोरसोना धर के छोकरी निकलिस गा, रसोई डहर ले। है नी? त ओला झन गोठियाबे कहे रहय टूरा ल। अउ रसोई डहर ले निकलिस हे पोरसोना धर के, त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू ओ, मुसवा के डुप्लीकेट, छुछंदर। अउ गरगर गरगर अइस तेल टूरा देख डारिस। झन गोठियाबे कहे रहय, ओ पतरी वतरी नहक के कमीज भीतरी खुसर गे ददा। अउ कमीज भीतरी खुसरही त घुरघुरासी नी लागही जी। टूरा उठ गे। तू तू, तू तू किहिस। ओ तोतरा ह काला छू छू कही। तू तू, तू तू किहिस। अउ तू तू किहिस त भात परोसत रहय ते कथे, तू तू नहीं होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी मुलक डारिन ददा। ये तू तू कहा, ये मुतवा कहा हे, सियान मन खात रहय ते पतरी मुल गे। एक झन कथे, "अउ गोठियाइस हे यार," कथे, "अच्छा करिस गोठियाइस हे, नहीं सुनत हस?" कइसे? ये तूतू कथे त मुतवा कथे। ये टूरा तोतरा हे, तइसने वहू टूरी तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल एतवार के माइन सम्मार के बरात। लंका वाला लंका चल दिस अउ पंपापुर वाला पंपापुर आ गे। त कोन हे अगले जनम के वह बाली ह? इंद्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम के नारी अहिल्या ऊपर ओकर नियत खराब होगे, भगवान श्राप दे दिस, अरे राजा होके कर्म ल बिगाड़ डारे, देवता होके जा बेंदरा बन, ये जाम ले ओ जाम कूदबे, राय जाम खाबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा बेंदरा बना दिस, उही बाली। त ओकर प्रमुख कोन रिहिस? बीरज नाम के बानर, उही ल बलई, बड़ा ज्ञानी रिहिस ओ। त बीरज नाम के बानर कोन हे? अंजनी के पिता अउ हनुमान जी के ओकर नाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे महाराज, मोर शादी तय होगे, अब एला आपे ल करवाना हे। बीरज नाम के बानर बड़ा, हाँ, ज्ञानी रिहिस हे, कहे लगे ले, ठीक हे महाराज, आपके काम पूरा करबो। पूरा दिन तिथि धरा गे हे। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रख बीछा, चकमिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच गे बाजा। कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव कुनकुनी में कि। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाच बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे, जब भे दिही, वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। तुंहर गांव इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बांची। अतका सुन डारिस ओ, हाँ, निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ला बांध देबे वो, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगही हो। कइसे? वो निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाथे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेठा दे दे, बकला उतर जाही ओकर। त जोर से मारबे त नहीं पिराही, पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे वो निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल बढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे तो कहाँ मार तो डारे, तब काला चुप करा। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कराथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहि। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ये दे, ये गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। त ये गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ा दे। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़ा। माता मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नहीं देबो यार। ये दे, मान लो ये दूल्हा हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। ए नेवताहार, ये कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का? मत कई जन के रहा है, मैं पूजा करइया हूँ। कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे जी। गजाननम भूतगणादिसेवितम, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम, उमासुतम शोकविनाशकारकम, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता ल गारी देथे, एला मत बल हुआ, अब्बड़ चढ़वाथे कहे। तो हई भगवान फोकट ही तोर ददा के लागत हे का? सगा थे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा खवाथस, सुहारी खवाथस, अंते तंते हो गे तो दहक जाथस। कइसे? कई प्रकार के सगा हे ना भाई, हे नी? अइसे वाला के बरा रोटी खवा दे, कहाँ भैया कुछ नहीं करिस कहीं। भले ओला कहीं खाए पिए झन दे, एला पिया दे, भले परे रहे रोड में, जोरदार व्यवस्था करिस यार कहीं। आजकल के समय अइसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सगा बर व्यवस्था करत ह, त भगवान आहे त ओकर व्यवस्था नहीं करबे? कइसे? अउ दान करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे दाई ददा। लक्ष्मी कोन हे? सत्यनारायण के पत्नी। अउ कथा होती हे, दान करबे त लक्ष्मी कथे, "वाह बेटा, तोर घर विराजमान होय त मोला दान करत हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रहे।" कइसे? अउ गलत जगह में पुरोय मत करो। 50 रुपया खंगे दे न यार, पूरा अतका म आ जाही कही। कइसे? ओमे लक्ष्मी हर रास मानथे, तोर घर लक्ष्मी के निवास हो गे दोकहा, त जइसे पाबे तइसे दुरुपयोग करबे रे कहे। एकरे सेती आदमी ह दरिद्र हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदुपयोग करो, कथा होथे तिहां दान चढ़ा। कइसे? लीलावती, कलावती, भगवान के एती देखना, वो कथा चलत हे, तेन देखथस। वो कोचक तो मन ला। वो मन ला का देखत, वो मन जगह खोजत हे बिचारा मन। ध्यान एती रहा। घर जाओ। घर जाए के का? त कथा म ध्यान रहे त तो अंते ल देखथो, मइनसे ल देखथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। एती देखना कथा चलत हे। दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा सुधि समझ के प्रसाद ल नइ खाइस, ओकर 100 झन टूरा मर गे। वाह, नानमुन बात हे का प्रसाद ह? भगवान के अपमान करबे ते ह। राजा के 100 झन टूरा मन मर गे, राजा ल दुख हो गे। पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही सत्यनारायण के, प्रसाद खाना पड़ही। राजा कथा करवाइस, प्रसाद खाइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त ह। ठिनिन ठिनिन, अब आरती होही। त जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे। कई झन अइसे होथे, अइसे। काबर अतका जुवार ले बइठे नइ सकत हे बिचारी, अइसे होथे। एक झन ला देखे, कतक जुवार बंद होतिस ते ढलंग तेन दई। कइसे करबे? आन दिन सूत सूत के टकराय, आज वो सपेटा म पर गे। अरे एक कनी भगवान बर शरीर ला घलोक दुख दे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन जग हवन तपस्या नइ कर सकन, ई तो तपस्या हे। कम से कम 2 घंटा भगवान बर तो बइठ के देखो, कइसे तोला फल नइ मिलही त कबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। मोर कथा म दू झन प्राण त्यागे हे आज तक, दू झन माता मन, हे नी, कथा चलत रहय। एक झन मुसलमानिन माता हे, हाँ, मुस्लिम धर्म के, लेकिन वो कथा सुने ला आय, दुए पति पत्नी रहय, अउ कथा सुने हो, अउ कथा सुनिस हे, प्रसाद ला घलोक खाइस हे, खंभा म अइसे उधे रहय, प्रसाद ला खाइस, अब्बड़ उमर हो गे रिहिस बिचारी, अइसे प्रसाद ला खाइस हे, अउ चल न डोकरी दाई किहिस, वो तो चल दिस, अउ काला जाय। देख, कथा सुने के बाद, प्रसाद खाए के बाद वो गिस हे, मैं केहेंव, "धन्यवाद हे माता राम।" कम से कम उहाँ जाबे, बताबे, "कहाँ से आ रहे हो?" कथे, "कामता प्रसाद के कथा सुन के आत हन।" कम से कम वो स्वर्ग म हमर नाम चल दिस। नानमुन पुण्यशाली हे। कइसे? ओ सुनइया घलोक अउ बोलइया घलोक, कम से कम नाम ह गिस होही। अरे, कौन बोल रहा था कथा? कथे, "कुड़ेरा वाला बोलत रहिस हे।" अउ ओला सुने हन, आरती होइस हे, प्रसाद खाइस हे, तब आए हन। नानमुन बात, दू झन के होय हे उसने, हे नी? मैं अपन आप ला भाग्यशाली समझे हंव कि बहुत, हाँ, पुण्यशाली जे कथा स्थल में, हाँ, कथा सुन के उपरांत आगे हे। ये जगह म तीर्थ के निवास रथे, हे नी? जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। अउ जेकर कथा होथे, ओकर जम्मो तीर्थ अउ जम्मो देवता के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ समय म कथा में प्राण त्यागत हे, नानमुन बात हे। कइसे? हाँ, ये पावर हे दाई ददा। दू झन। हाँ, उसली से अब ऐसे उधर ही ते हे। समझ गे बाबा, ये तो हानते जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समझइया ल इशारा काफी जी, समझ जाथे। अउ समझ गे त श्रोता हे, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम राम राम, राजा राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ। बराती तैयार। तैयारी होए लगे, "चलो, चलो, जल्दी बरात जाना है।" धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मऊ, अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं तैया, बड़ सुंदर हे, देखना, देखना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर। त का सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथे में। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा, अइसे वाला मउर बांध। वो तो गाना बने हे जी। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो ओढ़त हे टीवी में, काला नहीं जान। अच्छा चीज ला अनुसरण करो। चेहरा अइसे दूल्हा के छुपे रहना चाहिए। हम जीवन भर तो डग डग ले देखही तोला। कम से कम एक दिन तो पर्दा कर। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली हीरो हीरोइन के गाना हे। अइसे अइसे गाना गाए तो भले वो मन प्रेमी हे, लेकिन भगवान के संदेश ल बताए हंव, गंगा अउ जमुना के मिलन। तब तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। हो रहेगा मिलन, हो हमारा, हो हमारा तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। हो रहेगा मिलन, हो हमारा, हो हमारा तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा, हो हमारा तुम्हारा। ये पहिली गाना हे। पहिली के वहू मन हीरो हीरोइन रहिस हे, लेकिन मर्यादा में रहिस। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। कोन बोलही तोला? अब आजकल के गाना ल ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जाओ, मार रो घलो। कोन ल भगा के लेगबे ते तमाशा करे बर? उसने सुनबे तब वो मति अच्छा रही का? जइसे पाथे तइसे गाना बना देथे आजकल, हे नी? एक ठन अउ गाना चलत हे, सब छोकरी मन सुनत हे चुप्पे खोली में। हाँ, हम सुने हन तब कहत हंव, "मोला ले जा भगा के बड़ा दूर।" कनपट ल दे ओला, ओकरे बर पढ़ाए हे तोला। तोर दई ददा के बेइज्जती करबे। संस्कार ल बना। मोबाइल धरत हो तो वो चीज आना चाहिए, उसन उसन। आजकल उसने उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने उसने फिल्म बनत हे। 12वीं में लड़की 11वीं टूरा सन बिहाव होत हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब हर चीज ला, हाँ, सोच समझ के बनाना चाहिए। बनात हते में, हाँ, समाज ह सुधरे भाई, बिगड़े झन। ये भाव से बना तब ठीक है जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बनाना है भाई, बनाना है, चल, जो हो जाए, ऐसा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती पहुंचे लग गे, अउ जइसे बराती पहुंचिस रावण अउ बाली के ना स्वागत करे लग गे। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन लरहा भात ल खाबे, तहन बिदा होही। हाँ, त नाली मन पी पर हे, तेला ट्रैक्टर में जोर। अइसे बुता हे, राजा मन के मुसरे नहीं। हाँ, वो टिकान होही ते भांवर होही ते पानी नहीं पी, ते घुमात त मरत रहो दा। तारा अउ बाली, मंदोदरी अउ रावण अउ धर्म टीका टीकथे कोन? अउ मैदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीके नोनी अचार पचहर। करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। सुंदर बिदा होय लगे। बिदा होत हे तब रावण अउ मंदोदरी दोनों रथ में बइठिन, पुष्पक यान में चले जात। त गर्भवती हे ना, हाँ, मंदोदरी अउ तारा दोनों रथ में बइठ के बाली अउ तारा चल दिन अउ पुष्पक यान में जात रहा। तब मंदोदरी जानत हे, ये बड़ा दुष्ट हे, अगर गर्भवती कहिके मोला जान डारही, त जियत जियत काट दिही दई। त संत मन बताय रहय कि रावण अट्टहास करथे, गर्भ के बालक, हाँ, खसल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, महाराज, आपके बारे में अब्बड़ सुने हों, आप तो त्रिलोक विजेता हो, अब आप अट्टहास करथो त वहाँ डोंगरी भसक जथे कथे। अरे सक हे क्या? अट्टहास कर नहीं दई, जमीन में उतार। तब हाँसबे, तेहा अट्टहास करबे, ते पवन तेज हो जथे। अइसे किहिस गा, उतार दिस त गंगा बहात रहय, अउ गंगा बहात रहय, तिही करा मंदोदरी उतर के अउ कमर भर पानी में चल दिस। रावण हाँसे लग गे, रे, अतका डर हो गे आप ला? कथे, नहीं महाराज, अब अट्टहास करो। वो काबर कहे, तेला वो जानही बिचारी। अगर जमीन में गर्भपात होथे, त रावण ला जानकारी होही, मोर प्राण नहीं बाँचे। अब जइसे रावण अट्टहास करिस नहीं, ते सही म गंगा म गर्भपात हो गे, बहाय लग गे गंगा, हे नी, पिंड हा। कथे, माँ, तोला जगत पावनी कथे, आज, हाँ, ये पिंड ला तोर ऊपर सौंपत हों। मंदोदरी स्नान करिस, रावण सन में लंका चल दिस। अब पिंड बहात आत हे कहाँ? गंगा में। त तरी म साधु मन नहात रहय ददा। तब, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। ओ पिंड आके एक झन साधु घेंच में अरई होगे गा। साधु कथे, "रे, ये काकर पिंड ए?" "अरे काकरो होय, गंगा में तो आत हे का, पवित्र हे। एक काम करो, एला हंडी में बंद करके राख दो, गर्भ माने गे।" मंत्र पढ़ दिन ददा साधु मन, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे।" ओंघात ते सूत जाय उधर। बांध दिन मंतर, हंडी में बंद कर दिन ददा, हे नी? 10 महीना, 9 महीना वो पकही, तब फेर ओमे, हाँ, जीव परही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यज्ञ करत उही समय में रावण त्रिलोक विजेता रहय, ते टैक्स वसूल करवाय बर दूत मन ल भेजे लग गे। अरे दूत हो जाव, टैक्स वसूल करके लाव। सब राज राज में टैक्स वसूल करत करत आत रहय त साधु मन जग करत हे, "अग्नि देवताय नमः स्वाहा।" वो राक्षस मन ऊंचे उतर गे। "ओए साधु मन, ते काय टैक्स देव? तुमन कोन हो?" कथे, "हमन रावण के दूत अन, हमन ला दान पुण्य करे तेमे जग करत हन ददा, हमन कहाँ टैक्स देबो? नी देव।" चकाचक हाथ ला गोंद दिन उकर। तुहन लहू लेगबो टैक्स। झोंको रे, कामे झोंकबो? उही हड़िया म झोंक दिन ददा। जे हड़िया म पिंड रहय, संत मन सराप दे लगे, "वाह रे दुष्ट रावण, ते संत महात्मा ल नी छोड़त हस, अउ रक्त ल टैक्स लेगत हस, जा मेरा सराप हे, ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हड़िया धर के गी, रावण कथे, "काय रे?" कथे, "टैक्स हे।" "शाबास, शाबास नहीं, सराप मिले।" कइसे? "ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही" कहे। "त मोर विनाश करे बर लाने हो तो कहा हो जान सुन के। एक काम करो, जाव एला दूसरा के राज में गड़ा दो।" "त कहाँ लेगबो महाराज?" "त एक काम कर, जनक के राज में गड़ा दे, जाव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ जनक दोनों शिव जी के चेला हे। एक दिन शास्त्रार्थ होइस ना, त रावण हार गे जनक करा। त वो, हे नी, प्रतिशोध बर वो हड़िया ल उहाँ गड़ा दे। त सराप तोला मिले, जनक ल थोरे मिले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गड़ा दिन, वो आगे गा। उही समय में जनक के राज में दुकाल पड़ गे। अरे 12 बरस, 12 बरस अकाल हो गे भैया। अकाल हो गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया। दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल जंगल कइसे पोसांव? 1 साल, 2 साल होतिस ते राजकोष ह, हाँ, चलतिस। ये तो 12-12 साल के दुकाल होगे, जनता ल कइसे पोसों? तब गुरु कर चले लग गे ओ शिव जी करा, हर हर महादेव। कथे, "आव, आव जनक, आव, कइसे आत?" "का बतांव महाराज, 12 साल होगे, दुकाल पर गे, अन्न के दाना नइ होय हे, जनता ल कइसे पोसांव? एक काम कर, तोला नांगर फांदे ल लाग।" कइसे गोठियाथस गा, अतरा भुइयां म कइसे नांगर चलही? अरे गड़े झन गड़े, करम के नांगर अउ धरम के बइला। तब करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। राम नाम साचा, बिलई पिला बांचा। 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 कहे लगे जनक, करम के नांगर, धरम के बइला, हे नी? अब एला नांगर फांद, अगुवा नांगर तोर, पाछू म सब गांव के मन रही। कइसे? करम के नांगर, धरम के बइला। हाँ, अउ राम राम कहिके नांगर जोत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम साचा, बिलई पिला बांचा। जब बिलई असन अवा असन में बांच गे भट्ठी में, त 12 साल के दुकाल ल कथस जी, सब ल पूरा करही भगवान। जा, नांगर कते भर्री में, उही भर्री में, जे भर्री में हड़िया गड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांगर खर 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 चलत हे, अब कोड़े रहय ते कोला परे रहय ददा, उही कर नांगर के नाक जब भग गे, हाँ, बइला तीर दिस, हड़िया भड़ंग ले निकल गे। नंगरिया मन आ पाछू म रहय ते अगुवा अगुवा दरे हंडा निकले, हाँ, तोर ददा निकले हे, देखबे। अरे खोलन तो दे रे ददा, अउ जइसे ओला खोलिस नहीं, ततका प्रकाशमय होगे, ते सबके आंखी चौंधिया गे, कोनो देखेच नहीं सकस हो। अइसे सोन के सिंहासन में जवान कन्या, सात सखी एती, सात सखी एती, जनक जी आंख मूंद ली। हाँ, हे नी? ये प्रकाश हे ते कोई एरे गेरे प्रकाश नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आराधना करे लग गे, आंखी मूंदी त दिखिस। कइसे? ये आंखी में नहीं दिखे भगवान हे, ये दुनिया देखे के आंखी हे। कइसे? अर्जुन कर भगवान प्रकट होगे कृष्ण। अर्जुन कथे, "कते कर हस गा, नहीं दिखे?" "तोर आघू म तो खड़े हों यार, तमाशा करथस तहू। दर्शन देखत हस त खड़े होगे हों त देखे नहीं सकत हस। त कते कर हस गा, वो तो मोर आघू में कोनो नहीं हे।" कथे, "ये आंखी में नहीं दिखे अर्जुन, ये टीवी देखे के आंखी हे," कहिस। एला मूंदिस, मूंदिस तब दिखिस ज्ञान अउ वैराग्य के आंखी में भगवान के विराट रूप। तो जनक घलोक वो जानत हे ना, जनक आंख मूंद लीस, देखिस ते देवी स्वरूपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे जनक जी, "माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो।" माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हे, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सोन के सिहान, हाँ, जवान कन्या प्रगट, भय प्रगट कुमारी, कुमारी अवस्था में प्रगट। जनक जी कथे, माँ, जब मोला प्राप्त होय त पुत्री रूप में प्राप्त हो जा, बेटी बन जा, तब दुनिया स्वीकार करे। सात सखी गायब, सात सखी हे नी, गायब हे नी। कन्या जवान रहिस ते छोटे कन्या बन गे, 12 साल ले दुकाल, हाँ, परे रहय नी त बादर घेराय लग गे ददा। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे। कहाँ ना वो सावन अवइया हे, त तो लइका मन कर सुनहू, ये पुराना ओल्ड गाना हे, बहुत पुराना हे नी, वहाँ डोकरा मन के जमाना के। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बादर घेराय लगे, 12 साल के दुकाल, धरती प्यास बुझा गे ददा। गांव के मन कथे, कन्या आहे ते हेरे गेरे नइ होय ददा, हमर जान मान के हानि बचाय बर आहे जी। तब तो कन्या ला, हाँ, सुनैना माता गोद में दे दिस। ये कोन हे? कथे, बेटी हे। अइसे त राजगुरु कोन रहय? सतानंद महाराज। ये कोन हे? गौतम अउ अहिल्या के बेटा, जे जनक के राज में राजगुरु पद में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, महाराज, एकर नाम? कथे, अरे, ते अनेक नाम हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। जगदम्बा के अवतार होय तिहाँ, हाँ, रिद्धि सिद्धि का कमी? धरती जनम ले हे एकर सेती, एकर नाम भुवनेश्वरी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के बेरा म जनम ले हे, कइसे? जान मान के हानि ल बचा दिस, एकर सेती एकर नाम जानकी जी होही। कइसे? नागर के नाश अउ सीता के बेरा म उत्पत्ति हे, एकर सेती एकर नाम जी सीता होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही। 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 ए कन्या के नाम सीता होही, सीता। मंदोदरी गर्भपात होइस अउ संत महात्मा द्वारा, हे नी, वो जनकपुर में पहुंच गे, ओकरे नाम सीता होगे। प्रेम से बोल सीता मैया की जय। हाँ। तारा गर्भवती रहिस ते का होइस? प्रसव आगे तो सुंदर उहाँ पुत्र जनम ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भ एके हे ना, लेकिन दोनों बंट गे, दू झन कन्या होगे तब। त एक झन के गर्भ से, हाँ, सीता माता के जनम। अउ हे नी, बाली अउ तारा निवास करे त तारा के गर्भ से एक पुत्र जनम लिस। तब बीरज नाम के बानर ओकर नामकरण करत हे। हाँ, विचार तो महाराज कथे, अरे बाली, ते तो वरदान पाके बलवान बने हस, लेकिन ये तो लइका, ये जन्म से बलवान हे। तब एला तपस्या उस्या करे के जरूरत नहीं। त एकर नाम का नाम रही महाराज? एकर नाम जी अंगद होही। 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 बलिया में नंगद होही। बलिया में नंगद होही। बलिया में नंगद होही, होही। जय हो। एकर नाम जी अंगद होही। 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 ए पुत्र के नाम अंगद होही, अंगद। अब बल एमे नंगत होही ददा, बल के थाह नइ मिले। ते तो वरदान पाए तब हे नी बलवान बने, लेकिन ये जन्म से बलवान हे, एकर नाम अंगद अउ बल में नंगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब कथा सुने हो, जानत हो, सीता माता के हरन होगे ना, त अंगद गे रिहिसे लंका। हाँ, रावण ल कहि दिस, मोर पैर ला अगर हटा दिही कोनो बीर ना, त सीता ल मैं वापस कर दूं, हे नी? फिर के हार के चल दूं कहि दिस। अब पैर में अतका बलवान, बड़े-बड़े सुभट मन आइन, लेकिन तिल भर टारे नइ सकिन, नानमुन बलवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बलवान, बड़ा बल। हाँ, अंगद, उही अंगद होइस बाली के पुत्र। हाँ, बाली के मरे के बाद भगवान के, हाँ, सेवक बनिस ओ। ये त जेकर में संस्कार रथे, त संस्कार रही तिही तो भगवान के अनुसरण करही। ये तो बेटा ला संस्कार दो, गुणवान बनाव, धनवान मत बनाव। आजकल हमन धनवान बनाए बर जुटे हन। एक झन बेटा 10 एकड़ जमीन, डबल मंजिल, अउ ते मरबे त हम सबो सट्टा खेलही। गुणवान नहीं हे तब कइसे करबे? दुराचारी तब। पुत्र कुपूत तब का धन संचय, अउ पुत्र सपूत हे तब का धन संचय। बेटा ल गुणवान बना दे, अउ सदाचारी हे, गुणवानी हे ना, हाँ, त ओकर कर लक्ष्मी के आगमन होथे कहे ना, ओकर बर तो धन कमाए के जरूरत नहीं, लक्ष्मी ओकर पीछे पीछे चलही, काबर सद्गुणी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरो बर धन सकेले के जरूरत नहीं। हाँ, त आजकल हमन बेटा बेटा कहिके मर जात हन। एक झन बेटा हे, 10 एकड़ जमीन, बोर कराबो दई, अई सुंदर बहू लानबो कथे, हव। हे नी, तोर चाल में कीरा परत हे, फोकट के तमाशा झन करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन काकर बर जियत तेल बता। ते जियत हस ततका दिन ले अपन अपन प्रारब्ध के चीज ल खाथे आदमी। कइसे? अउ समय के रहत ले तोल दुख भोगना हे, अउ समय के रहत ले सुख भोगना हे। सबो दिन सुख नी मिल, सबो दिन दुख नी मिल। कइसे? भागवत कथा में सुदामा चरित्र नी देखे हो जी? ओकर असन आज तक कोई गरीब होइन, ना आगे चल के होय। वो एक जगह धोती सिले रहय नी, ते अउ सिले के जगह नी रहय। धोती ल अतका जगह सिले हे, ते अउ सिले के जगह नहीं हे। नानमुन बात हे। गरीबी भोगिस बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के समय आइस त बोला, हे नी, द्वारकापुरी जइसने हे तइसने ओकर बर महल बनवा दिस राते रात। बात समझ आत हे? भाई, मन में धैर्य रखो, धर्म ल धारण करो। हैं, पांच घर मांगे अउ पांच घर मिले, तेमे भिक्षा अउ भ्रमण करके समय बिताए, अउ छठवां घर नहीं जाए, भले लांघन रहि जाए। धर्म म रहिस हो। अउ आजकल पांच गांव, पांच घर लगत, 10 ठन गांव ले एक दिन में मांग देथे आदमी। त वो भिक्षा थोरे बाबा, वो तो दरिद्री होगे फेर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, त भक्त मन के सब गाथा बने हे जी, ते हमन ला सुधारे बर तो हे का? अइसे मानव विवेक हे, सुधारबे, बइला भइंसा सुधरही। लेकिन बइला भइंसा के मुंह म घलो गीता बोलवा दिस संत मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भइंसा के मुंह से गीता, यदा यदा हि धर्मस्य, अइसे पशु के, हे नी, ओकर मुख से गीता बोलवा दिन, ये पावर। एक झन संत रहय का, बड़ घमंडी, वो बघवा म चघ के आइस हो। बघवा में मैं ऐसे हूँ कहि के, जाओ, बता देना गांव को, मेरा स्वागत करेगा। हो, बघवा में आए कहि सब दौड़िन गा, भर, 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 भर। त एक झन संत अउ रहय उहाँ, नामदेव नाम के संत। वो आहे महाराज, हे नी, अउ अगवानी बलात हे स्वागत करे बर कथे। सब गांव के मन दौड़िन गा, बघवा में आहे कहि के। हे नी? अब मैं कामे जांव कि वो भांड़ी में बइठ गे हो परदा में, अउ परदा में बइठिस अउ कथे, "चल सच्चा भगत हूँ तोर महाराज, तोर सेवा करे हूँ, चल" कि वो भांड़ी गरगर गरगर भागे लग। भांड़ी हा, गांव के मन कथे, "ये बघवा में आय भइया, हमर गांव के महत्व तो वहाँ परदा में आवत हे।" परदा में आगे वहाँ, सब देखनी पर गे, वो बघवा में बइठे रहिथे, पल्ला भाग। मैं त कम से कम जीव में बइठे हंव, ये तो जड़ ल रेंगा देथे ददा, परदा भागत आथे, त मोर ले जादा पावर वाला ये हे। देख भाई, पावर देखाय के नइ होय जी, तोर में शक्ति हे, सिद्धि हे, तेल तोर तक रख। छोटे बड़े सबके सम्मान करो, तब आगे बढ़ो। हमर गुरुजी कहा, देखो बेटा, चाहे कोई भी कलाकार हो, चाहे कोई भी संत हो, चाहे कोई भी ब्राह्मण हो, चाहे साधारण मनसे हो, ओकर में एक गुण हे, तेकरे हिसाब से वो जियत हे। भगवान ओला गुण दे, वो गुण ला तोला पहचानना हे, बस। ये भाव ले जीवन में चलो, हे नी, ओकरो में कुछ ना कुछ गुण हे। हाँ? शराबी में गुण नइ हे कथे? ओकरो में गुण हे। वाह। ओ राम सत्ता चलत हे, बड़ा नंद के लाला चलिया हे, ओ संवरिया राम। कतका जुआन हवन होतिस रे कहि को ताकत हे। एती हवन शुरू होइस, पंडित देवता आगे, हाँ, हवन करो, वो भट्ठी चल दिस हो। अउ भट्ठी पी के आगे, अब पी दू झन संगरी तहन मस्त गोठियात हे ओमा। हाँ। दे तोर भाई अस यार, तोला नइ दुहूं, कोन ला दुहूं कहा। तोर बहिनी मोर बहिनी, देख, वो मंधवा, तोर बहिनी मोर बहिनी हे, तोर दई ह मोर दई हे, तोर बाप ह मोर बाप हे, भाऊ कहा। एके ठन ल सुरता राखे दो कहा हो। तोर घर वाली मोर घर वाली कहि के नइ कहा। नइ त इतना मारपीट होती, वो सीसी में घलो ज्ञान हे भाई। हाँ, तोर ददा मोर ददा हे, तोर बहिनी मोर बहिनी भाऊ, उच्च ल नइ कहा, तोर बाई मोर बाई हे। नइ त ओमन ऊंचे मर्डर हो जाही। मानथस? शराबी। हाँ, ओतका ल वो सुरता राखथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, कोई ना कोई, हाँ, गुण हे त अच्छा गुण ला अपना, हे नी, दुर्गुण ला त्यागो। खराब से खराब आदमी हे, तेमे एक गुण हे, वो गुण ल ते अपना ले अउ दुर्गुण ल त्याग दे, बस यही बात। कथा चलत हे, अच्छा बात ल ते समेट ले, कोई हल्का फुल्का हंसी बात में, मजाक में निकल जाथे, ओला फेंक दे, काबर? ओला समेटे बर। कई झन ह हंसे बर आए रथे, कई झन संगीते सुने बर आए रथे, कई झन कथा ल सुने बर आए रथे, कई झन अउ कहूं कोनो ल देखे ल आए रथे। बात सही तो हे गा, श्रोता कई प्रकार के, त सबो ला ते रिझा के राखबे त तोर कथा चलही बाबा। सोझ सीताराम वाला अइसे हुआ कबे नहीं, त एको झन नहीं रहय। हे नहीं तो कई ठन, हाँ, हंसी मजाक के बात भी आ जाथे दाई हो। हे नहीं तो अपन पुत्र समझ के क्षमा करहू, अच्छा बात ला रख लू, जीवन में उपयोगी हे तेला। हे नहीं तो ये भाव से आज सीता जनम के कथा आप मन के बीच में रखे रहेन। कथा तो अपरंपार हे, हरि अनंत, हरि कथा अनंता। कइसे? हाँ, बोलइया मन मरथे, कथा नइ सिराय। हमर ले पहिली अउ बोलिन, तहू मन मर गे, हमू मन बोलबो, हमू मन मरबो, अउ बोलही ओकर बबा नइ बाँचे, वहू मरही। फेर कथा सिरही, कथा नइ सिराय। हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहहि सुनहि बहु विधि सब संता। त सुनइया बोलइया मन सिरा जथन, कथा नइ सिराय, कथा तो अपरंपार हे। अउ बड़ा गुनगुनी के हमर सियान मन ला, प्रमुख मन ला, हमर जवान साथी मन ला, विशेषकर माता मन ला अउ आसपास से श्रोता समाज ला धन्यवाद हे, जो आप मन ह एक समय नहीं, दो दो समय सुनत हो अतका देर रात तक, हे नहीं? आजकल अपन दई ददा के नहीं सुने आदमी, अपन दई ददा के सुनना पसंद नहीं करे। हाँ, ये दे ले, चले कर, ते चुपे रहो, दिमाग खराब मत कर, तोर गोठ ला सुने नहीं भाई। लेकिन तुमन 6-6 घंटा ल हमर कथा सुनत हो, हे नहीं? ये बड़ा धन्यवाद हे, जो एक दूसरे सुने के इच्छा रखे हो, ये तो भक्ति हे, का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज ऐसे माहौल बन चुके हे घरों घर कि अपन परिवार के बात सुनना पसंद नहीं करे, हे नहीं? लेकिन आप मन हमर बात सुनत हो, कहाँ ला, कहाँ ला आए हन ते कल ला। ये बड़े सौभाग्य में खुश मानथों भगवान ला, बड़ा कृपा बनाए हस मालिक, जे हमला एक दिन टाइम, हाँ, वो सुरताए बर नहीं देथा, किली बिली बोलवाते छ जल्दी मरही कही। अरे काम हमर का हे? कथा तो बोलना हे, अउ का करना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरुजी ऐसे ट्रेनिंग दिस हमन ला, यज्ञ चले हमर 300 साधु हमर आश्रम, सिरकट्टी आश्रम। अभी 17 करोड़ के राम मंदिर बनाए हे, ईंटा पथरा सीमेंट नहीं। अबगा जयपुर से लाल पत्थर आहे, 1 फीट 1100 रुपये पड़े हे, अउ केवल दान से ही बने हे। वो मंदिर बने हे ते केवल दान से। हाँ, हमन का गोदी थोरे कोड़े ल जाबो दादा। अउ सब जनता मन के सब दान करे, तेकरे से मंदिर बने। एक झन संत, एक झन गिरस्ती अइसे ते, ओ पूरा मूर्ति खर्चा ल दे हो। हाँ, संगमरमर में सबले हाईएस्ट संगमरमर के मूर्ति आय, ओकर खर्चा कतको लग जाय, 10 लाख लागे, 20 लाख लागे महाराज, वो मूर्ति हमर ओर से रही कही। अइसे अइसे दानदाता भाई, 5 लाख, 6 लाख, 1 लाख, 2 लाख, हे नहीं, नइ सके गरीब से गरीब हे तेहा, अउ 5000, 5000 से काकरो दान कम नहीं। हाँ, दान करे त मंदिर तैयार हे। अउ सिरकट्टी आश्रम अभी गुरु पूर्णिमा मेला होथे, अब मोला उहाँ पहू ते केवल गुरु पूर्णिमा के दिन पहू, अउ जाबे त नइ रहंव। कुड़ेरा वाला कहाँ हे कथे? हमन नइ जानन त ते काला जान? हे नहीं? तो कहाँ नहीं कहाँ? गुरुजी, हाँ, बुलाथे तब जाथन, गुरु पूर्णिमा के दिन बिल्कुल पक्का मोला जाना चाहिए उहाँ, काबर गुरु दरबार हे। अउ उही दिन जेमन जानत रथे वो क्षेत्र के, तेमन उही दिन मुलाकात करथे। हाँ, ओकर बाद जहूँ ते जग में छेरछेरा पुन्नी मानथन, अउ बिरस्पत के, हाँ, उहाँ, हाँ, मेला लगथे बिरस्पत के। हाँ, ओकर पांडका होथे राजिम से 20 किलोमीटर, सिरकट्टी आश्रम, उहाँ मूर्ति निकले हे, तेकर सिर नहीं हे देवता मन के। उहाँ मुसलमान शासक के समय अकबर बाबर मन मूर्ति खंडित नहीं करिन गा, उही समय के मूर्ति हुआ। तो विष्णु जी के मूर्ति निकले हे चतुर्भुज, आश्रम सिरकट्टी आश्रम कथे ओकरे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी भी आओ राजिम, अउ राजिम से 20 किलोमीटर, अउ राजिम में अउ आश्रम हे हमर, कुलेश्वर गे हो ना राजिम मेला, त बीच नदिया में कुलेश्वर हे, ओकर ओ पार बेलही घाट कथे ते हमर आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ राजिम मेला में जाबो त उहाँ मिल जाही। हाँ, उहाँ रहे रथन हमन, सब खर्चा देथे सरकार, फोकट थोरे। राजिम मेला करवाबे ते। हाँ, नेवता दिही, बरस दिही, साबुन दिही, कपड़ा दिही, खाना खर्चा दिही, आबो ते दिन अउ बिदा दिही। तार राजिम मेला होही, फोकट का? तमाशा थोरे, कइसे? सब खर्चा सरकार उठाथे, तब राजिम मेला होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा भाग जो कुनकुनी वाला मन, हाँ, दो टाइम के कथा का आयोजन रखे रहे हो, अउ बड़ा सौभाग्य हे जो हमरो मन के कथा बोले बर यहाँ आगे, बड़े भाग होथे तब कथा मिलथे दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।